सुंदरगढ़ जिला के कुआरमुंडा ब्लॉक कादोबहल पंचायत भोक्ताटोली में ट्रांसफार्मर जल जाय से 15 दिन हो गलक। भोक्ताटोली के बसिंदा मन अंधार में रह के दिन बितात हैं। कंट्रोल में भी माटी तेल नहीं भेटात है, मोमबत्ती जलाए के रहत हैं। मोमबत्ती कर भी बहुत खर्चा है। स्कूल छुआ मनक पढ़े लिखे में भी बहुत असुविधा होते। विद्युत विभाग में कंप्लेन देले भी कोनो सुनवाई नहीं होते। विद्युत विभाग जितना जल्दी हो पर ट्रांसफार्मर चेंज करके कनेक्शन दे देता खले भोक्ता टोली के बासिंदा मन इलेक्ट्रिक लाइन के सुविधा पावे पड़ता है। नाम तो है ललिता बड़े। कहाँ रहा था? भोक्ता टोली, कादोबहर भोक्ता टोली। अच्छा, का लाइन कर का असुविधा होते हैं? लाइन कर असुविधा तो बाबू हो ही जाते हैं हमारे 15 दिन, लेकिन लाइन नहीं है, ट्रांसफार्मर जल जाए और देहात गांव छुआ पुता सब पढ़ा लिखा बेकार हो जाता है। पढ़ाई लिखाई भी नहीं होते, खाना पीना भी ठीक से बनाए के नहीं खाती, सब चीज जो असुविधा है। तो ये लेके के को नहीं कह रहा जाई रहा एप्लीकेशन मन दे, लेकिन कोनो सुनवाई नहीं होते। और हमर लाइनमैन मन के भी कहिला तनी आए के देख देवा कहिल, मन भी आवेन देखेन, लेकिन नी बोनी केहन का का कहि देन और भाग जाए। तखन देख कंट्रोल में तो मारतेलो नहीं भेटत, कैसन का जला था तोरे? रात भर में 2 पॉकेट 3 पॉकेट यो है इथी जला थी, मोमबत्ती के जला थी और काम के चला थी, कोनो तिर उठा थी काम के, खाना पीना बना थी, छुआ पुता के पढ़ा थी लिखा थी पूरे में। और अंधार पूरा घर दूरा सब अंधार रह जाल। और हाथी भी आए रहे 2-3 दिन से, और 1-2 जन आए के कुदालो और हमरे मन तो हाथी कर हाल नहीं जाई नहीं सकर, घर से भी नहीं निकल ली, लाइट ना बाती अंधार में कहाँ निकलो, कहीं पर नहीं निकल ली। तो नाम द्रौपदी बड़े मोर नाम है के। का असुविधा को का होते हैं? असुविधा है लाइन बरे आयो कहलाई, उसने है अंधार में रहती, हाथी भी आए रहे, छुआ पुता सब निंदाए रहे, आधा राती छुआ मन के भी उठाई घर उघर बुलाए चलत थी। यदि गांव घुस जाए रहता खल तो हमें ओकर मुहड़ा में पेट जाए रहती हल, बहुत दिक्कत हो रहता। अंधार में ओके देखती हल जिन भागती। तो ये ट्रांसफर कितना दिन से जेल है? होते 15-20 दिन होते। तो ये नहीं कहला हो जाए कि इलेक्ट्रिक ऑफिस में का कहता है जाए? जाए के कही ही ले और एप्लीकेशन भी दई ही, लेकिन कुछ नहीं सुनत है। तो नाम? देमती बड़े। कहाँ रहा था? भक्ता टोली, कादोबहर भक्ता टोली। अच्छा, यहाँ पानी कर का सुविधा होते हैं? मैं पानी कर सुविधा असुविधा के तो बहुत मन कहला, मैं कहे नहीं पारत हूँ, नहीं भी कहत हूँ। मोर आदमी जन की 26 तारीख डेट हो गलक हाईटेक में, ओकर बाद हमरे आली घर सब कुछ काम बीत गलक। उ दिन पानी उनी नहीं आलक, दूसरा दिन पानी आलक, उ दिन लाइन भी रहे, दूसरा दिन पानी आलक और उ दिन से है लाइन नहीं है। सब बटे छुआ मन जाए ना लाइन लाइन, लेकिन कोनो है नहीं, फॉल्ट होइए कहें तो काहे नहीं बनत है। और हमरे इसने भी तकलीफ अंधार में रहत है, दिन का इनकर रहत और काहे नहीं होते। मैं भी गुस्सा होत हूँ, लेकिन मोर इतना कि मैं कहाँ जाए कौन के को कहे नहीं पारत। ओकर बाद हिने हुने फोन कर ली, जब बीरा आया है हमारे गाँव में कादोबहर में, उगो बनाते रहे तो मास्टर आए हमारे गाँव में, उके मैं पूछे बाबू लाइन गटन काहे नहीं बनत है, बीरा का कहत है? कहलों मैं, कहनु कहलक कि नहीं बीरागो ई एरिया कर चार्ज नहीं ले है गोपुर। अच्छा बाबू के कैठे हल? बीरा कैठे। अच्छा ओकर चार्ज नहीं खे यहाँ बोल काहे काटी? ओकर तो काटे भी हक न ईसन मैं कह। ओकर बाद उगो बतालो कि नहीं हमार एरिया के बिलईगढ़ कर, माने बिलईगढ़ कर एग्नेस नाम कर आगे हमारे पंचायत में सरपंच रहे, उनका नंबर रहे, हमें फोन करवा ली, मैं भी करवा लो मोर बेटा के, मैं तो नहीं जाना। बोले हाँ हाँ भौजी कहलक। ओकर बाद उ छुआ मन के कहलक एखन मीटिंग में है, शायद 7 से 8 भीतरे। बोले मोर बेटा भी खिसालो एखन का मीटिंग करत रह का। तो और फोन करलक मोर बेटा उकरे, एखन उका कहलक सरपंच के कहा, सरपंच का कहत है ओकर शायद बात मानबन ऐसा कहलक। माने कितना दिन 3-4 दिन तक बीत जाते, माने इसने फॉल्ट हुई है। तकर बाद सरपंच जब भी फोन कर ली, सरपंच को फास्ट में नहीं उठालक, फिर से कर ली उठालक, बोले कहलक नहीं मैं भुवनेश्वर में हूँ कह। तो मैं कहलक नहीं और भी मैं कोनो कहे खोजल, सेखन कहलक नहीं बिहान से कहाँ जाए रही कहलक। सेखन मैं तो सोचत कि नहीं दिन भर में लाइन बन जाए, लेकिन रात जब भल सेखन लाइने नहीं बने। ईसन मैं तो ये लेके कंप्लेन इलेक्ट्रिक वाला के रहा है? कंप्लेन ये हमर गांव कर छुआ मन के जेन रोड में जाए कौन बनाए जाए कि मन के बोलाए जाए कि का करे जाए, उके भी मैं अच्छा ठीक से कहे नहीं पार, मैं तो घरे रहत। हाँ भले वो तो बनबे नहीं गलत है, भले ओहे तेर होले सरपंच संग हमर झगड़ा हो गेल, वो काट देते होल काहे काटी, हमर दुख सुख के बात एक लेन उनके ठोडवा ही कि हमरे वो हमर बात नहीं सुने के लेन ठोडवा ही पंचायत में मुखिया काले। तखन का चाहता तोहरे, का डिमांड है तोहरे? जे हमर जे का डिमांड है लाइन कर असुविधा, ये तो का करूँ एखन भुलाई गेलो लाइन के भी, का माटी तेल चाहे एथी से भी जलत है जैसनो भी चलत है यह सोचत है मन का। लेकिन सरपंच गो जब मके गरियालो कि कहाँ जाए रही जनी गो के है के ई सब कहलक, से मोरो मुँह से भी खराब वर्ड भी निकलक, जौन दिन तोर दूल्हा मरी से दिन तो भी जानबे ईसन भी मैं कोई हूँ और प्यार से नहीं गोठियाले। अब का करन का तेर प्यार से गोठिया, और एक धर तो के फूल माला पिंधाए कर स्वागत करूँ मैं ईसन कोई हूँ।